नमस्कार, तुं'दा अज्ज दे इस कार्यक्रम च बड़ा बड़ा निग्घा स्वागत ऐ। अजकल वैसे निग्घ दी जरूरत बी ऐ। तो स्वागत ऐ जिन्ने अज्ज दे साढ़े क्हानी पढ़ने आह्लियां महिला लेखकां न, इं'दा बड़ा स्वागत ऐ। श्रीमती कृष्णा प्रेम जी, श्रीमती सुनीता भडवाल जी, श्रीमती कीर्ति ठाकुर जी, तुं'दा सारें दा अज्ज दे इस कार्यक्रम च बड़ा स्वागत। स्वागत ऐ जिन्ने साढ़े डोगरी संस्था दे अधिकारी ते डोगरी संस्था दे सदस्य साढ़े इस कार्यक्रम च साढ़े कन्नै इसलै जुड़े दे न जां जुड़ङन, उं'दे सारें दा बी स्वागत ऐ। स्वागत उ'नें सारे बाकी साढ़े दोस्तें दा, मित्तरें दा और लेखकें दा, जेह्ड़े फेसबुक उप्पर इस कार्यक्रम गी दिक्खा दे न जां अग्गें जाइयै दिखङन। जि'यां तुस जानदे ओ, अज्ज दा एह् कार्यक्रम इक खास कार्यक्रम ऐ, खास इस करी कि एह् इक विशेष महिला गोश्ठी ऐ। असल च इसी गोश्ठी बी आखी सकदे ओ तुस, स्हेई तरीके कन्नै एह् क्हानी रीडिंग सैशन ऐ असल च। और एह्दे च एह् अज्ज दूआ कार्यक्रम ऐ क्हानी दी गोश्ठी दा जां क्हानी रीडिंग सैशंस दा। इक एह्दे कोला पैह्ले होआ हा, अज्ज कोला कोई 2 हफ्ते पैह्ले, और अज्ज एह् दूआ कार्यक्रम ऐ उस कड़ी च। एह् जि'यां में पैह्ले बी आखेआ ऐ कि एह् कार्यक्रम हून साढ़े 2-2 हफ्ते बाद चलदे र'वा करङन, पैह्ले ते त्रिये शनिवार क्हानी गोश्ठी दे कार्यक्रम अगले बारी बी होग इस्सै तरीके कन्नै। तो अज्ज एह् खास कार्यक्रम ऐ और एह्दे च असें सोचेआ कि पैह्ले कार्यक्रम च सारे दे सारे पढ़ने आह्ले जेह्ड़े हे, ओह् लेखक हे, मतलब ओह् मेल हे। इस बारी क्यों निं अस इक खास महिला क्हानी गोश्ठी करवाचै? और एह्दी बड़ी सख्त जरूरत बी ऐ अजकल दे जमाने च। गल्ल एह् ऐ कि अस करा दे हे कवि गोश्ठियां, लेकिन ओह् कवि गोश्ठी साढ़ी चलदी ही व्हाट्सएप, चला दी ऐ व्हाट्सएप उप्पर दूए ते चौथे शनिवार डोगरी संस्था दे ग्रुप च। लेकिन सारें दी एह् इक मंशा ही, शिकायत बी ऐ ही जी, कविता ते आई जंदी ऐ, गज़ल आई जंदी ऐ, गीत आई जंदे न, लेकिन क्हानी दी कोई गल्लबात निं होंदी। तो फिर असें सोचेआ कि क्हानी दा प्रोग्राम अस इस तरीके कन्नै करचै कि हर बारी त्रै क्हानीकारें गी अस बुलाई लै करगे और उं'दे कोला अस क्हानियां सुना करगे। तो हून में अज्ज दे इस कार्यक्रम च, में जि'यां तुसेंगी दस्सेआ कु'न कु'न साढ़े अज्ज दे क्हानी लेखक न, सारें कोला पैह्ले में कश्ट देंग अज्ज दे इस कार्यक्रम च कीर्ति ठाकुर होरें गी। कीर्ति ठाकुर जी, कीर्ति ठाकुर होर अपनी क्हानी पढ़ियै तुसेंगी सनाङन। कीर्ति ठाकुर हुंदा जन्म रामनगर कोल इक ग्रां च होआ और इ'नें शुरू दी पढ़ाई बी उत्थै गै कीती। ओह्दे बाद अल्टीमेटली इ'नें कंप्यूटर एप्लीकेशंस च, पब्लिक एडमिनिस्ट्रेशन ते जर्नलिज्म च डिग्रियां ते डिप्लोमे कीते। बड़ी क्वालिफिकेशन ऐ तुं'दे कोल कीर्ति जी। इसलै एह् प्लानिंग एंड डेवलपमेंट दे मैह्कमे च स्टैटिस्टिकल असिस्टेंट लग्गी दियां। एह् मित्र मंडली दियां बड़ियां सक्रिय सदस्य न। मित्र मंडली असल च इक ग्रुप ऐ जेह्ड़ा सुरजीत होश होरें शुरू कीता हा, और एह् बड़ा सक्रिय ऐ, ग्रुप गै अपने आप च बड़ा सक्रिय ऐ। ते कीर्ति होर उस सक्रिय ग्रुप दियां, उस सक्रिय मंडली दियां सक्रिय सदस्य न। ते एह् कविता लिखदियां न हिंदी च बी ते डोगरी च बी, बड़ी खूबसूरत कविता लिखदियां न, मिगी बड़ी अच्छी लगदी ऐ इं'दी कविता। हिंदी च, डोगरी च, दोनें च गज़लां बी लिखदियां न और ओह् इ'नें पब्लिश बी कीती दियां न पत्रिकाएं च, इक संपादन बी कीते दा ऐ बाल कविता संग्रैह् दा। अज्ज अस इं'दे कोला कविता निं सुनगे, अज्ज अस इं'दे कोला क्हानी सुनगे। तो कीर्ति जी, तुं'दा अज्ज दे इस कार्यक्रम च स्वागत ऐ क्हानी पढ़ने आस्तै। शुक्रिया सर। सारें गी नमस्कार। क्हानी दी पैह्ली मेरी कोशिश ऐ। में पैह्ली डोगरी क्हानी लिखी दी और पैह्ली बारी गै प्रस्तुत करा नी आं। मिगी मेद ऐ जे तुस सारें दा मिगी मार्गदर्शन थ्होग ते में जरूर कुछ सिक्खङ। मेरी क्हानी दा सरलेख ऐ दूरबीन। शीला, इस फोटो गी मेरे पर्सा च पाई दे। सुन, दूरबीन। दूरबीन पाई जां नेईं? बधानी पौनी तुं'दी आवाज। सपना आह्ले पासै। कीर्ति जी, तुं'दी आवाज दी थोह्ड़ी प्रॉब्लम आ दी ऐ, परतियै। जी, जी। बिच कटोई गेई ही, थोह्ड़ी घटी बी ऐ ही। जी। करो, दोबारा शुरू करो। में दोबारा पढ़नी आं। हां जी। जी, जी सर। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ दूरबीन। ठीक ऐ सर? केह् शीर्षक ऐ? दूरबीन। दूरबीन। जी। शीला, इस फोटो गी मेरे पर्सा च पाई दे। सुन, दूरबीन पाई जां नेईं? शीला ने र्हान होइयै सपना आह्ले पासै दिक्खेआ। सपना मड़ी, तुगी होई केह् गेदा? पंज-छे बारी इक्कै गल्ल पुच्छी बैठी। तेरी दूरबीन पाई लेदी, पाई लेदी, पाई लेदी। ते कोई चीज छुड़की बी गेदी होऐ तां दफेरिया ते लेई गै सकनी। इन्ना परेशान होने आह्ली केह्ड़ी गल्ल होई? सपना किश भलखोई गेई ते फ्ही सोचन लगी, केह् पता सौह्रियें दे घरै कोला बी ओह् ग्रां ते उस ग्रां दा ओह् मकान लभदा होऐ। दूरबीन नेईं लेगी तां दफेरे तगर क्या उस मकाना गी बगैर दिक्खे गै रौह्गी? नेईं लभदा होग तां बक्खरी गल्ल, पर लभदा होग तां बगैर दूरबीन दे दिक्खना बी केह् दिक्खना होआ? उ'आं तां सपना गी ढलदे सूरजै दी लोई च दूर बस्सने आह्ले ग्राएं, घरें, प्हाड़ें ते प्हाड़ें उप्पर मंडरांदे चिट्टे बदलें गी शकलां बदलदे दिक्खना बड़ा शैल लगदा हा। पर ओह् इक घर ओह्दे लेई ऐसा नशा बनी गेदा हा जेह्दा छुड़कना उसी नामुमकन गै सेही होंदा हा। ओह् अक्सर सोचदी, एह् दूरबीन बी किन्नी भोली ते सच्ची ऐ। दूर-दूर तक्कर सब किश बिल्कुल साफ-साफ दस्सी ओड़दी ऐ। क्या कोई इंसान बी दूरबीन आंगर सच्चा ते साफ दिल होई सकदा ऐ? अपने घरै दी छत्तै दी इक नुक्कर, दूरबीन, दूर प्हाड़ियें दे मझाटै लब्भने आह्ला सूही ते सैल्ली छत्तै आह्ला ओह् मकान ते ओह् आपूं। जि'यां सब आपूं बिच्चें पक्के दोस्त बनी गेदे हे। सूही ते सैल्ली छत्तै आह्ला मकान कदें धूरा च घिरे दा होंदा, कदें बदला कन्नै खटोए दा ते कदें सनैह्री धुप्पा कन्नै चिलका दा। उस मकाना गी दिखदे गै हून ओह् आपूं बी बदलें दे कन्नै-कन्नै ख्यालें दे अंबरै उप्पर मंडरान लगी पौंदी ही। खैर, कुदरत दे बक्खरे-बक्खरे रंगें गी दिक्खना, उं'दे च केई-केई चिर डुब्बे दे रौह्ना, ओह्दे आस्तै कोई नमीं गल्ल नेईं ही। ओह्दी इस्सै आदत मूजब गै तां पापा ने यूनाइटेड नेशंस दे दक्खनी सूडान मिशन थमां परतोंदे बेल्लै ओह्दे ताईं एह् अमरीकी दूरबीन खरीदी आंदी ही, जेह्ड़ी उसगी 20वें जन्मदिनै पर तोह्फे दे तौर पर थ्होई ही। दूरबीन मिली जाने पर तां ओह्दा समां होर बी मकाना दे छत्ता पर गै बीतदा। प्हाड़ें दी गोदा च ओह् कल्ला मकान उसी शुरू थमां गै अपने आह्ले पासै खिचदा हा ते हून उसगी दूरबीन कन्नै दिक्खियै ओह् कुसै बक्खरी गै दुनिया च पुज्जी जंदी ही। इक ऐसी दुनिया जिस चा बाह्र औना केई बारी उसी मता अक्खरदा हा। उस मकाना गी रोज दिक्खना ओह्दी अक्खीं लेई उन्ना गै जरूरी होई गेदा हा जिन्ना ओह्दे शरीरै लेई रुट्टी ते पानी। पसारे च इक पासै जनानियां सुहाग गा करदियां हियां, दूए पासै लाड़े गी तमोल देने गितै चाचियें, ताइयें, मासियें, बुएं धमाल पाए दा हा। "सपना दीदी, तुसें गी थल्लै बुला करदे न," इक कुड़ी ने दरवाजे च आइयै बुआज दित्ती ही। सपना अपने भारे कपड़े ते गैह्ने गी सांभदे होई कुर्सी परा उट्ठा करदी ही, पर ओह्दा मन ओह्दे कपड़ें ते गैह्ने शा मता भारा होई गेदा हा। बदाई दियां रस्मां चलै करदियां हियां, म्हौल च दुआसी ही, सुहाग गाए जा करदे हे। इन्हां गलियां दे बिच-बिच बे बाबल डोला नेईं लंघना, दो चार इट्टां पटा सुट्टां गे धिये घर जा अपने। प्यौका छुड़कने दा कुसगी गम नेईं होंदा, पर सपना गी प्यौके दे कन्नै-कन्नै उस सूही ते सैल्ली छत्तै आह्ले मकानै दे छुड़कने दा गम बी घट्ट नेईं हा। सपना दे सौह्रियें दे घरै तगर शिड़क पूरी नेईं ही बने दी। ञ्याणी ने गड्डी उप्परा तुआरी उसगी पालकी च बठाई दित्ता हा। सपना ने ञ्याणी दे कन्नै च मसूरत कीती, "ताई, मेरा समान?" "चैंता निं कर पुत्तर, अ'ऊं लेई लैन्नी आं।" रातीं दे पुड़ अजें पटोए दे नेईं हे, पर भ्यागा दे सुआगतै लेई त्यारी करदे पक्खरुएं दियां बाजां सपना दे कन्नै च पवा दियां हियां। सपना गी गड्डी थमां पालकी बद्ध शैल लग्गा करदी ही। हून ओह् झुंड चुक्की सकदी ही, बगैर झक्के बाह्र दिक्खी सकदी ही। ओह्दा मन कीता जे ञ्याणी शा दूरबीन मंगी लै, पर दूए गै पल उसी शीला दी गल्ल चेतै आई गेई। कुतै ञ्याणी बी उसी पागल निं समझन लगी पवै। गड्डी च बी उ'नें त्रै चार चा आले दुआले दिक्खने दी कोशश करा दी ही। न्हेरा होने करी किश बी नेईं हा लब्भा दा। चा ञ्याणी झुंड खिच्ची ओह्दे च किश कीर्ति जी। पालकी च रक्खे दा बाकी कीर्ति जी। ने किश जरूरी। जी सर। तुसें मेरी आवाज आ दी ऐ? तुसें मेरी आवाज आ दी? तुं'दा वीडियो रुके दा ऐ, कन्नै तुं'दी आवाज बी कटोआ दी ऐ। मिगी लगदा तुं'दे सिग्नल दी थोह्ड़ी प्रॉब्लम होई दी ऐ। हां। सर, वीडियो ते चला दा ऐ। हां, ठीक ऐ, बिच्चा रुकी गेदा हा ते कन्नै तुं'दी आवाज थोह्ड़ी कटोआ दी ही। हून परतियै थोह्ड़ा जेहा दो चार लाइनां पिच्छे जाओ, उत्थूं पढ़ो। ठीक ऐ सर। सपना दे सौह्रियें दे घरै तगर सड़क पूरी नेईं ही बनी दी। ञ्याणी ने गड्डी उप्परा तुआरी उसगी पालकी च बठाई दित्ता हा। सपना ने ञ्याणी दे कन्नै च मसूरत कीती, "ताई, मेरा समान?" "चैंता निं कर पुत्तर, अ'ऊं लेई लैन्नी आं।" राती दे पुड़ अजें पटोए दे नेईं हे, पर भ्यागा दे सुआगतै दी त्यारी करदे पक्खरुएं दियां बाजां सपना दे कन्नै च पवा दियां हियां। सपना गी गड्डी थमां पालकी बद्ध शैल लग्गा करदी ही। हून ओह् झुंड चुक्की सकदी ही, बगैर झक्के बाह्र दिक्खी सकदी ही। ओह्दा मन कीता जे ञ्याणी शा दूरबीन मंगी लै, पर दूए गै पल उसी शीला दी गल्ल चेतै आई गेई। कुतै ञ्याणी बी उसी पागल नेईं समझन लगी पवै। गड्डी च बी उ'न्नै त्रै-चार बारी ञ्याणी गी दूरबीनै बारै पुच्छी लेदा हा। ओह् पालकी चा आले-दुआले दिक्खने दी कोशश करा दी ही, पर अजें न्हेरा होने करी उसी किश बी साफ नेईं हा लब्भा दा। पालकी चा उतरदे गै ञ्याणी ने झट्ट सपना दा झुंड खिच्ची ओह्दे कन्नै च किश खुसर-फुसर कीती। पालकी च रक्खे दा बाकी समान सांभदे होई ञ्याणी ने किश जरूरी समान कन्नै आए दे ओह्दे भ्राऽ गी थम्हाई दित्ता। पंत ते फोटोग्राफर बी अक्खीं मलदे-मलदे पुज्जी गेदे हे। पजेकी नत्रेरने दियां रस्मां चलै करदियां हियां। "बच्चा, हून तुस तौले-तौले न्हाई-धोई त्यार होई जाओ। गलती कन्नै बी किश खाई निं लैएओ। देवतें दे सुच्चे मूंह् गै रखादे फिरन जाना ऐ," ओह्दी सस्सू ने आखेआ हा। देवतें तगर जाने गितै पैदल गै चढ़ाई चढ़नी ही। बाह्र निकलने शा पैह्लें ञ्याणी ने ओह्दा झुंड होर खिच्ची लेआ ते ओह्दा पर्स अपने मूंढे पर टंगी ओह्दे कन्नै-कन्नै बाडीगार्ड आंगर चलन लगी। की जे देवते उच्ची थाह्रा पर होंदे न, उत्थूं दूरै-दूरै तगर दिक्खेआ जाई सकदा ऐ। सपना दा मन कीता जे ञ्याणी गी दूरबीन कन्नै लेई जाने लेई आखै, पर फ्ही भलखोन करी ओह् चुप रेही। निक्की-निक्की लोऽ लग्गी आई दी ही। मते हारे जागत जनानियां कन्नै-कन्नै चला करदे हे। जागत कुड़ियां बड़े चाऽ कन्नै नमीं लाड़ी गी दिक्खने दी कोशश करा दे हे, पर ञ्याणी कुसै गी कोल ढुकन नेईं देआ करदी। आखर देवतें आह्ली थाह्र आई गेई। रखादें दी रस्म बी शुरू होई गेई। किश जनानियां गीत गाइयै कुल देवते गी जगा करदियां हियां। "नमियां लाड़ियां बाबा तेरे आइयां नी, सुखदियां रियोड़ियां बाबा मंगदियां जोड़ियां नी," ते किश अपने तजर्बे सांझे करा करदियां हियां। "लाड़ी बड़ी भागें आह्ली ऐ, घाऽ बी झट्ट गै पेई गे न। साढ़े राजू दे ब्याह् च तां घैंटा भर घाऽ गै नेईं हे पे। मरी गे हे बावे गी मत्थे टेकी-टेकी। जेल्लै बिट्टू दे भापे ने नक्के-नक्के लीकां कड्ढियां हियां, उसलै जाइयै मनोए हे देवते। आहो, कीती दी होनी कोई गलती। अज्जै-कल्लै दे बच्चे मनदे कुत्थै न एह् गल्लां? साढ़े जमाने किश होर हे।" "बस करो हून, छुड़ो परानियां गल्लां। लाड़ी गी भुक्ख लग्गी दी होनी ऐ। बाकी कम्म-काज तौले मकाओ। एह् बजारी बी कुतै नाला जात करै," इक स्यानी जेही जनानी ने बिंद तेज होइयै आखेआ हा। लोऽ शैल लग्गी आई दी ही। हून ओह् बापस घरै आह्ले पासै परतोआ करदे हे। ञ्याणी बिल्कुल मुस्तैद ही। रखादे फिरदे सपना दा दपट्टा किश अग्गें-पिच्छें होई गेदा हा। ओह्ला थाह्र दिक्खी उस ञ्याणी गी आखेआ, "ताई, दपट्टा पैरें च आवा दा ऐ, बिंद ठीक करी ओड़ो, कुतै ठिड्डा निं लग्गी जा।" उ'नेंगी रुके दे दिक्खी किश कुड़ियां ते जागत बी तमाशा दिक्खन लगी पे। झुंड बिंद पटोआ तां सपना गी सुखै दा साह् आया। ओह्दी नजर सामनै धारें पर पेई। सूरज दी किरणें कन्नै देआरें दे पत्तर सनैह्री होई गेदे हे। ओह्दी नजर चौनें पासै होंदे-होंदे थल्ले इक मकाना उप्पर पेई। ओह् र्हान रेही गेई, जि'यां खु'ल्ली दी अक्खीं कोई सुखना दिक्खी लेआ होऐ। एह् कि'यां होई सकदा ऐ? एह् ते बिल्कुल उस्सै मकाना आंगर ऐ जिसगी ओह् रोज दूरबीन कन्नै दिखदी ही। क्या मेरा ब्याह् उस ग्रां च होए दा ऐ जित्थै ओह् मकान हा? जां एह् उ'ऐ नेहा कोई दूआ मकान ऐ? जां अ'ऊं सच्चें गै बतोई गेदी आं? जां नींदरै करी खु'ल्ली दी अक्खीं सुखना लब्भन लगी पेआ ऐ? ओह् किन्ने गै सवालें च घिरी गेदी ही। ञ्याणी ने परतियै झुंड खिचदे होई पुच्छेआ, "बच्चा, दिक्ख हां, हून ठीक ऐ दुपट्टा?" "हां ताई जी, ठीक ऐ," सपना कलीरे सांभदे होई बोली। जागत कुड़ियां बी कन्नै-कन्नै चली पे। "ताई, एह् सामनै जेह्ड़ा कल्ला मकान लब्भा करदा ऐ, सूहे ते सैल्ले छत्ते आह्ला, एह् कोह्दा घर ऐ?" सपना ने झकदे होई बल्ले जनेह् ञ्याणी गी पुच्छेआ। ञ्याणी दा हासा निकली गेआ। ओह् हसदे-हसदे जागतें गी आखन लगी, "जागतो, अपनी नमीं भाबी दी अपने लाके कन्नै पंछान कराओ। इसी सनाओ हां भला, एह् सूही ते सैल्ली सरने आह्ला मकान कोह्दा ऐ?" ञ्याणी ने औंगली दे शारे कन्नै मकान दस्सेआ। जागत कुड़ियां कड़ाके मारी-मारी दोह्रे होन लगे। ञ्याणी बी उं'दे कन्नै रली गेई। सपना ढीठ जन मसूस करा दी ही। उं'दा हासा उसदी समझा निं आवा करदा हा। "बलगो आंटी, हून आपूं गै होई जानी सारी पंछान भाबी गी," इक शरारती जनेह् जागतै ने हसदे-हसदे गलाया हा। मकान हून मता कोल आई गेदा हा ते उं'दे कन्नै आह्ले सारे लोक उस्सै मकानै आह्ली बक्खी जा करदे हे। सपना गी उस हास्से दा मतलब समझ औना लगी पेदा हा। उसी यकीन नेईं होआ करदा हा जे ओह्दा ब्याह् उस्सै घर च होए दा ऐ जिसगी ओह् अपने बचपने थमां दिखदी आई ही। अक्खीं दिक्खी बी यकीन करना मुश्कल हा। र्हानगी च डुब्बी दी सपना गी घर पुज्जने दा पता उसलै लग्गा जिसलै तोतें गी दुद्ध भत्त खलाने आस्तै उ'नें उप्पर दिक्खेआ हा। एह् ते सच्चें मुच्चें उ'ऐ घर ऐ। हून उसी पूरा यकीन होई गेदा हा। "लाड़ी गी अंदर लेई आओ, सुआनियां पुज्जनियां न," अंदरा दा बुआज आई। ञ्याणी आदत मुजब इक बारी फ्ही सपना दा झुंड खिच्चियै उसगी अंदर लेई गेई ते मूंढे पर टंगे दा पर्स तुआरी कमरे च बने दे इक ताकड़े च रक्खी ओड़ेआ। सपना गी पर्स च पाई दी दूरबीन दा चेता आई गेआ। जानी ताई गी इन्ना भार चकाया, हून ते इस दूरबीनै दी बी कोई लोड़ गै निं रेही। सोचदे-सोचदे खुशी दी इक लैह्र बिजली आंगर ओह्दे अंदर उतरी गेई। इसलै ओह् उस्सै घरै दे अंदर बैठी दी ऐ जिसी दिक्खी-दिक्खी ओह् जुआन होई, जिसी इक दिन बी दिक्खे बगैर उसी चैन नेईं हा औंदा। पर खुशी दी एह् लैह्र मती लम्मी नेईं ही। चानक उसगी मसूस होन लग्गेआ जे जेह्ड़ा मजा इस मकान गी दूरबीना कन्नै दिक्खने च हा, ओह् मजा एह्दे अंदर बौह्ने च नेईं ऐ। दुआसी दी इक लीकर ओह्दे मुंहा पर उब्भरी आई। संञ होई गेदी ही। त्रिये माले उप्पर अपने कमरे दी बारी च बैठी दी सपना गी कमरे दी हर चीज बक्खरी सेही होआ दी ही। ओह् बारी थमां बाह्र दिक्खन लगी। सैल्लियें धारें च उसगी किश अपनापन मसूस होआ। धारें च गुआचे दे उसगी दरवाजा खु'ल्लने दा बी पता नेईं लग्गा। "लगदा ऐ इ'नें धारें च अपना घर तुप्पा करदियां ओ," ओह्दे घरै आह्ले ने दरवाजा भेटदे होई शरारत कन्नै आखेआ हा। ओह् शरमाइयै बिंद मुस्काई पेई। "बलगो, अ'ऊं दस्सना थुआढ़ा घर," इन्ना आखी ओह् अलमारी चा किश कड्ढन लगा। सपना ने दिक्खेआ, ओह्दे हत्था च बिल्कुल उ'ऐ जनेही दूरबीन ही जनेही ओह्दे कोल ही। ओह् इक बारी फ्ही र्हान ही, अक्खीं उप्पर रत्ती भरोसा नेईं होआ करदा हा। "एह् अमरीकन दूरबीन ऐ। डैडी होर 2 साल पैह्लें यूएन दे इक मिशन उप्पर दक्खनी सूडान च पोस्टेड हे। बापसी उप्पर मेरे गितै एह् दूरबीन लैंदे आए हे। ते मेरा ते तुं'दा ब्याह् बी द'ऊं फौजी दोस्तें दे षड्यंत्र दा गै नतीजा ऐ।" ओह् दूरबीन अक्खी कन्नै लाइयै बाह्र दिखदे होई गलाई जा करदा हा। "लब्भी गेआ, ओह् दिक्खो थुआढ़ा घर।" अज्ज सपना गी सौह्रे घर म्हीना होई गेआ हा। घरै च लग्ग पूरी होने दी धाम ही। संञ होंदे-होंदे लोक किट्ठे होन लगी पेदे हे। "लाड़ी निं लब्भा दी, कुत्थै गेई उठी?" सौह्रे ने सस्सू गी पुच्छेआ। "गेई कुत्थै होनी ऐ? खीरले छत्तै पर दूरबीन लेइयै दिक्खा दी होनी ऐ अपने ग्रां गी। रोज संझलै उत्थै गै ते होंदी ऐ।" शुक्रिया। कीर्ति जी, शुक्रिया क्हानी पढ़ने दा। शुक्रिया सर। बड़ी दिलचस्प, बड़ी सादी सादी, बड़ी कोमल कोमल गीत आंगर तुंदी क्हानी ऐ। और शुक्रिया सर। और एह्दे च तुसें जेह्ड़ा इक नमां पक्ख अपनी क्हानी च आंदे दा ऐ, दूरबीन दा स्हारा लेइयै, ओह् बड़ा दिलचस्प ऐ और क्हानी च दिलचस्पी बनाई रखदा ऐ। बिच बिच कुतै उस किस्म दा ख्याल आंदा ऐ कि जि'यां क्हानी च कोई संयोग ज्यादा बनाई दित्ते गेदे होन, पर बिच तुसें जिसलै अखीर च खोह्लेआ कि ओह्दे फादर ते लड़के दे फादर दोए दोस्त हे आर्मी दे और कट्ठे सर्विस करदे हे और उ'नें षड्यंत्र रचे दा हा एह्का ब्याह् करवाने दा, ते क्हानी च इक नमां ट्विस्ट आया। क्हानी बड़ी दिलचस्प ऐ, सादी ऐ और जगह जगह तुसें एह्दे च बड़ा अच्छे शब्दें दा इस्तेमाल करियै बड़े खूबसूरत द्रिश्श तुसें चित्रित कीते दे न और अच्छी क्हानी लग्गी। और इस क्हानी गी, इसी आखदे ना जिस हैप्पी स्टोरी ऐ, असल च इसी हैप्पी स्टोरी आखदे। तो इ'यै नेहियां क्हानियां बी होंदियां, एह्दी जरूरत होंदी। तुं'दी पैह्ली क्हानी ऐ, में तुसें गी बड़ी बड़ी मुबारक देङ। और तुं'दे च में दिक्खेआ कि क्हानी दी लिखने दी तुं'दे च बड़ी प्रतिभा ऐ और तुस इसी जारी रक्खो। अच्छी क्हानी ही, खूबसूरत क्हानी ही, प्यारी क्हानी ही। शुक्रिया। शुक्रिया सर। हून जे अस दूई क्हानी आह्ली बक्खी आचै, ते दूई क्हानी साढ़े जिन क्हानीकारा न, श्रीमती सुनीता भड़वाल जी। सुनीता जी डोगरी, हिंदी दोनें भाशाएं दियां सीनियर लेखका न। और में दिक्खा दा हा जेह्ड़ा मेरे कोल इं'दे बारे च जो मटीरियल हा, इं'दी कताबें दी लिस्ट बड़ी बड्डी ऐ, जेह्ड़ी बड़ी खुशी दी गल्ल ऐ, बड़ी अच्छी गल्ल ऐ। और मिगी अच्छा लग्गेआ कि इ'नें इन्नियां कताबां लिखी दियां न और इन्नी मेह्नत कीती दी ऐ, इन्ना ज्यादा कम्म कीते दा ऐ। इं'दे मूल लेखन दियां 10 कताबां न। सब कताबें दा में नांऽ ते निं लेई सकदा, क्योंकि फिर बड़ा टाइम लंघी जाना। ओह्दे च क्हानी संग्रैह् न, लोक साहित्य ऐ, लेख ऐ, निबंध न, आलोचना ऐ। 10 ऐसियां कताबां न जेह्ड़ियां मूलतः इ'नें लिखी दियां न। एह्दे इलावा अनुवाद दियां बी 10 गै कताबां न, 20 कताबां होई गेइयां। 10 कताबां न और ओह् डोगरी थमां ते डोगरी च दोनों किस्म दे अनुवाद न, बड़े-बड़े अच्छे अनुवाद न। और उं'दे चा गै इक अनुवाद उप्पर, मियां डीडो दे हिंदी अनुवाद उप्पर इ'नेंगी केंद्री हिंदी निदेशालय पासेआ पुरस्कार बी मिले दा। इ'नेंगी इक सीनियर फैलोशिप बी मिली दी ऐ, जेह्ड़ी बड़े मान दी गल्ल होंदी ऐ। Ministry of Culture, Government of India दी इक सीनियर फैलोशिप बी इ'नेंगी मिली दी ऐ। तो इस तरीके कन्नै इं'दे पब्लिकेशन दी लिस्ट बड़ी बड्डी ऐ। एह्दे इलावा सुनीता होर बड़ी अच्छी कविता करदियां और बड़ी अच्छी क्हानी बी लिखदियां न, बड़ी अच्छी कविता बी करदियां न। इं'दियां कविता में केइयें गोश्ठियें च सुनी दियां न और उ'नें कविताएं दे किश बिंब, किश विचार जेह्ड़े न, ओह् बड़ी देर तक तुं'दे उप्पर असर करी रखदे न। और मिगी इं'दियां कविता बड़ियां अच्छियां लगदियां न। क्हानी बी इ'नें, इक दो बारी में इं'दी क्हानी सुनी दी ऐ पैह्लें। तो अज्ज अस सुनीता हुंदे कोला इं'दी क्हानी सुनगे। तो सुनीता जी, तुं'दा अज्ज दे इस कार्यक्रम च क्हानी पढ़ने वास्तै में तुसेंगी साद्दा दिन्ना। आओ। कोला पैह्लें डोगरी संस्था दे सभनें सदस्यें गी ते खास करियै तुं'दा शुक्रिया अदा करनी जे तुसें कोरोना काल च मौका दित्ता जे सारे लेखक जेह्ड़े न ओह् जुड़न। थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद। क्हानी शुरू करनी। मेरी क्हानी दा नांऽ ऐ साया। शिड़क पर बिजन कुसै रोक टोक दे दरोड़ा करदी ही। सुनीता जी, पैह्लें गै फिकरे च ना इक दो जगह आवाज टुट्टी गेई ही, इसी जरा परतियै पढ़ेओ, शायद तुं'दे हिल्लने कन्नै जां कुसै वजह करी टुट्टी होनी, ख्याल रक्खेओ। बोलो। नेईं, आवाज निं आ दी, नेईं आ दी, नेईं आ दी। दिक्खो हां, तुं'दा सिस्टम केह् ऐ, तुसें कैह्दे च ऐ? नेईं आ दी। पैह्लें आ दी ही। हां जी, हां, हून आई ऐ। नेईं, फिर कटोई गेई। कुछ तुं'दे हिल्लने कन्नै कटोआ दी ऐ। हून दिक्खेओ ते मेरी क्हानी दा सिरलेख ऐ साया। हां, ठीक ऐ। सिड़का पर कार बिजन करदी ही। मेरे हत्थ स्टेयरिंग ते बिजन दमाकी आज्ञा दे आप मुहारे लोड़चदी हरकत इ'यां करा करदे हे जे आखो उं'दे च कंप्यूटर दी चिप लग्गी दी होऐ। दमाग च इन्ना अंधड़वाद हा जे बाह्र चला करदा तूफान जिस्मानी तौर पर मसूस गै नेईं हा होआ करदा। सोचें आह्ले घोड़े दूर, बड़ी दूर पिच्छे गी त्रीड़ा करदे हे, जित्थै मेरे पिता हे, निक्का जनेहा घर हा ते घरा च यकमुश्त सुन्नापन। एह् दुआसी घरा दी मालकन दे संसारी बंधन त्रोड़ी उठी जाने दी ही, पर पिता ने कदें माऊ दी कमी दा एहसास नेईं हा होन दित्ता। मूंह न्हेरे उट्ठना, मिगी स्कूल भेजना, हर कम्म बड़े जतन ते रीझें कन्नै करना, जे आखो ओह् माऊ आह्ली कमी गी बी दूर करने लेई उस खाई गी अपने प्रेम ते मेह्नत कन्नै भरी देना चांह्दे हे। मिगी चेता ऐ जे ग्रां च केई बारी बड्डे बजुर्गें उ'नेंगी परती घर बसाई लैने दी सलाह् दित्ती ही, पर ओह् परें पर पानी नेईं हे पौन दिंदे। अपने पुत्तरै गी मातरेआं दे हत्थें सौंपने दा जिगरा नेईं हे करी सके ते सारी उमर पुत्तरा दे नांऽ करी दित्ती। मेह्नत मजदूरी करी उसदी जरूरतें गी खुशी-खुशी पूरा करदे रेह्। खेतरा च कम्म करदे सोहे दा सेक, स्याले दी ठंड ते बरसाती दा हुम्म उं'दे अटल इरादें गी नेईं हा ल्हाई सकेआ। कदें जेकर में खेतरें च उं'दी मदद करना बी चांह्दा तां ओह् झट्ट बोल्ली पौंदे, "ना पुत्तरा, एह् तेरा कम्म नेईं, तेरे हत्थें ते कापी पैन गै सोभदा ऐ। तूं ते इक बड्डा अफसर बनना ऐ ते मेरे कन्नै-कन्नै इस ग्रां दा बी नांऽ रोशन करना ऐ।" उसलै में इ'यां मिट्टी कन्नै मिट्टी नेईं होना, तेरे शा खूब सेवा करवानी ऐ। में बी सोचदा, काश समें गी रेड़ू लग्गी जान ते एह् तौला अगड़े बधी जा ते पिता जी दा एह् औखा मौका संभी जा। तौला भामें नेईं, पर समां अगड़ा बधेआ। उं'दी मेह्नत गै ही जे में पढ़ी लिखी बड्डी नौकरी पर लग्गी गेआ ते समाज च मेरा खास रुतबा होई गेआ। पिता जी लेई में ओह् फलदार बूह्टा होई गेआ जिसगी लाया, पालेआ ते माली ने, पर फल लगदे गै उसदा मालक आई धमकेआ। ब्याह् होआ तां मेरी नौकरी ते लाड़ी दे रुतबे ने उ'नेंगी आउटडेटेड ते मिसमैच दा ठप्पा लाई दित्ता। कदें शैह्र औंदे बी तां घरा च हर कोई इ'यां ताड़दा जे आखो कोई जंगली जानवर लाए दे बागा गी जुआड़ा करदा होऐ। ओह् किश बुहास्सरदे नेईं ते किश दिन रेहियै ग्रां जंदे उठी। मिगी बी खबरै जीभ कुंद करने च गै बेह्तरी लभदी। बल्लै-बल्लै उ'नें हालातें कन्नै समझौता करी लेआ ते हून ओह् औने दे बजाए कदें-कदालें फोन पर गै गल्ल करी लैंदे, कुसै दे तरले मिन्नतै। में बी घरा दी सुख शांति ते डेकोरम गी बनाई रक्खने च लाड़ी ते ञ्याणें दा खूब साथ दित्ता ते कदें उं'दा जिक्र बी नेईं करदा, की जे घरा च सभनें गी लगदा जे ओह् जि'नें सारी उमर ग्रां च बताई, उ'नेंगी शैह्री रैह्त-बैह्त बारै किश बी नेईं भाखा। जेकर कदें टब्बरा गी ग्रां लेई जाना जंदा, तां उ'नेंगी उत्थूं दी खु'ल्ली हवा च साह् लैना मुहाल होई जंदा, की जे ओह् सब्भै ते मशीनी सभ्यता दे हत्थै बद्धे दे गुलाम हे। ते में आखो किन्ने बी हीले करी लैंदा, पर उ'नेंगी इक नेईं हा करी सकदा। एह् इन्ना गै औखा हा मेरे लेई, जि'यां धरती ते गासा गी इक करना जां फ्ही कन्नै-कन्नै चलदे दरेआ दे द'ऊं कंढें गी मलाना। क्या बात। शुक्रिया सर। अज्ज मिगी अपने आप पर बी रोह् आवा करदा हा जे में बी उं'दी कोई कदर निं पाई। अपने फर्जें कोला दूर दरोड़दा रेहा ते टब्बरै दे ब्हान्ने चुपचाप उं'दे शा अक्खीं मीटी रक्खियां, जि'नें मेरी खातर अपनी जिंदगी च कुसै दा दखल मंजूर नेईं हा कीता। पैरें पर खड़ोंदे गै में अपनी जिंदगी थमां उ'नेंगी इ'यां बेदखल करी टकाया जि'यां दुद्धा थमां बाल। अज्ज मिगी ओह् खुआन जे बब्ब कबब्ब निं होंदा, पुत्तर कबूतर होंदा ऐ, परतक्ख मायने समझा उठी आए हे। दिलै दी तड़प ते बीते दा समां आखो हत्थें थमां निकली जाने पर मिगी दंदियां चघा करदा हा ते में बेबस उस पीड़ा गी जरने दे हीले करा करना। पर दुख त्रेली दी बूंदें दे रूपा च आप मुहारा मेरे मत्थे पर उब्भरी आए दा ऐ। मेरे अंदर उट्ठी दी एह् पीड़ मिगी बेहाल करा करदी ऐ ते आत्मा पर अपनी करनी दा मनें बद्धा भार मिगी सुरकन बी नेईं देआ करदा। मिगी अपने पर र्हानगी बी होआ करदी ऐ जे अज्जें तगर मिगी की नेईं उं'दा फिकर होआ। अज्ज जिसलै ग्रां थमां चाचा जी दा फोन आया जे झट्ट ग्रां पुज्जो, तां गै मिगी उं'दा ध्यान ते अपनी कीती दा चेता आया। की भला? संसार थमां जंदे उ'नें मेरे बारै मन किन्ना कौड़ें घुट्टें भरेआ होना ऐ। इक पुत्तर ते उसगी बी फोन करी सद्देआ जा करदा ऐ। सोचें दे घेरे च पलचोए दा खबरै कुसलै में अपनी ड्योढी कोल पुज्जी गेआ। गड्डी गी ब्रेक लाई ते लोकें दा किट्ठ दिक्खी में अंदरा दा ज्वालामुखी आखो, लोकें दा किट्ठ दिक्खी मेरे अंदरा दा ज्वालामुखी आखो फटी गेआ ते में जोरें-जोरें ढां मारदा लोकें दे बश्कारा निकलदे अंदरै गी जंदे आप मुहारा बोली जा करना, "तुस मिगी छोड़ियै नेईं जाई सकदे, नेईं जाई सकदे तुस मिगी छोड़ियै।" "होश कर बच्चा, किश निं होआ।" चाचा बांह् फगड़ी मिगी जोरै-जोरै ल्हा करदे हे ते में दिक्खेआ जे बेह्ड़ै बश्कार खट्टा पर पिता जी बैठे दे मेरे पासै ताड़ी लाई दिक्खा करदे न। में चाचे बक्खी दिक्खेआ जे ओह् फोन किश पुछदा, इस थमां पैह्लें गै ओह् बोले, "ओह् फोन करी तुगी इस करी सद्देआ की जे हून तेरे पिता जी इ'यां इक्कले नेईं रौह्ना चांह्दे ते सब्भै किश छोड़ी अपने जनेह् लोकें दा साथ करने गितै उं'दे कश जा करदे न। सभनें बड़ा रोकेआ, पर नेईं, खबरै हून एह् अपने इस इक्कलेपन थमां डरी गेदे न। मिगी कुसा दी बी कोई गल्ल नेईं सनोआ करदी। में उ'नेंगी अपने कलावे च घोटियै इ'यां ब'न्नी लेआ जे आखो कोई गुआची दी चीज चानचक्क लब्भी गेई होऐ। पिछले किश घैंटें च नेहा किश घटेआ जे मेरी सबूरी काया हिल्ली गेई ते मन दुखें दे अथाह् समुंदर च गोते खा करदा हा। में अपने आप गी सम्हालदे होई उं'दी जर्जर काया गी स्हारा दिंदे होई आप मुहारा बोली जा करना, "नेईं, तुस असेंगी छोड़ी निं जाई सकदे, साढ़े होंदे भला तुसेंगी इक्कलापन कनेहा? चलो, उट्ठो, अपने घर चलो।" में उ'नेंगी गड्डी दी सीट पर ब्हालेआ ते गड्डी दा रुख घरा बक्खी कीता। घर पुजदे गै सभनें दी अक्खें च केई सोआल हे, पर उ'नें सब्भै किश समझदे होई बी अनजान बने दा उं'दी बूंगड़ी गी फगड़ी उ'नेंगी कमरे च पजाया ते ब्हालदे होई उ'नेंगी अराम करने गितै गलाई, "में रसोई च उं'दे लेई चाही दी प्याली बनान गेआ।" लाड़ी कुसै तफ्तीशी अफसर आह्ला लेखा कोल आई खड़ोती। "तुसें एह् फैसला बिजन मेरी सलाह दे करी टकाया? तुसेंगी पता ऐ जे घरा च किन्नी डिस्टरबैंस होई जाग? जेकर पिता जी पक्के तौर पर साढ़े कन्नै रौह्ङन तां सभनें दी जीवन शैली गै बदली जाग, सभनें दी अजादी च खलल पेई जाग। किश ते बोलो, में तुं'दे कन्नै गल्ल करा करनी आं।" में बड़े शांत भाव च अपनी दलील रक्खी। "एह् समझो, पिता जी साढ़े कन्नै नेईं, अस उं'दे कन्नै र'वा करने आं। में जो बी आं, अज्ज उं'दी खातर गै आं। मेरी खातर उ'नें पूरी जिंदगी कलापे गी गल लाया ते हून इस बरेसा च उं'दा स्हारा बनने दी बजाए उ'नेंगी ठोकरां खाने लेई इक्कला निं छोड़ी सकदा में। इस मौके असेंगी उं'दी सेवा करनी लोड़चदी ऐ, एह् साढ़ा फर्ज ऐ।" लाड़ी लाजवाब होई दी पैर फुहारदी गेई उठी। चाह् लेई कमरे च गेआ तां बैड पर निम्मो जान बैठे दे पिता जी गी दिक्खी बझोआ जे उ'नें सब किश सुनी लैते दा ऐ। में बिजन कुसै झक्का दे बोलेआ, "तुस निश्चिंत र'वो, घर तुं'दा ऐ, तुं'दा कसूरवार में आं। जेकर तवा मोटा होऐ तां फुलका निं सड़दा।" इन्ना सुनदे गै ओह् झट्ट मेरी गोदी च सिर रक्खी इ'यां लेटी गे जि'यां बचपने च में उं'दी गोदा च सिर रक्खी लेटदा हा। मेरे हत्थ आप मुहारे उं'दे सिरा गी बड़े प्यार कन्नै सलाह करदे हे ते उं'दे मुंहा पर सुत्ते दे इ'यां मसूमियत उब्भरी आई दी ही जे आखो मेले च गुआचे दे कुसै गिल्लू गी पिता दा साया परती थ्होई गेआ होऐ। ते में बी मसूस करा करना जे मेरे अंदर मजूद पुत्तर बी बल्लें-बल्लें पिता बनी बड़ा ठंडा सायेदार बूह्टा बनदा जा करदा ऐ। धन्यवाद। वाह, नीता जी। जी सर। दी क्हानी ने बड़ा असर कीता। बड़ा इमोशनल करने आह्ली क्हानी, बड़ी संवेदना कन्नै भरोची दी, बड़ी जि'यां कुसै ने बड़ा मसूस करियै लिखी दी होऐ। शुक्रिया। बहुत अच्छी लग्गी। Thank U sir. और अच्छी गल्ल मिगी एह् लग्गी कि एह् क्हानी इन्नी बाह्र निं चलदी जिन्नी अंदर चलदी ऐ। तुसें सारा नरेशन, एह् जेह्ड़ा एह्दा मेन करैक्टर ऐ, इसी प्रोटैगनिस्ट आखदे न, तुसें ओह्दे मना च गै सब कुछ चलाया। सारी क्हानी ओह्दे च, मना दे अंदर गै, गड्डी ड्राइव करदे करदे गै सब कुछ ओह्दे अंदर गै तुसें दस्सेआ, ओह्दे मना दे भाव, ओह्दा अपने पिता कन्नै रिलेशनशिप, ते सब कुछ उस तरीके कन्नै दस्सेआ। और फिर क्हानी गी अखीर च जाइयै तुसें दो मोड़ दित्ते। पैह्ला मोड़ जिसलै उ'न्नै सोचे दा हा कि पिता चली गेदे न इस संसार चा, और जाइयै दिखदा कि ओह् गेदे निं हैन, उत्थै ही बैठे दे न। लेकिन जेह्ड़ा उं'दा फैसला हा, ओह् तकरीबन इस दुनिया चा जाने दे बराबर हा, जेह्ड़े उ'नें फैसला कीते दा। और ओह्दे बाद इसदा इत्थै बापस लेआना उसी, और इक दूई गै मानसिकता कन्नै, जेह्ड़ी एह्दी सारी उम्र कमजोरी रेही, जेह्दा एह् सामना मकाबला नेईं करी सकेआ, जिस सच्चाई गी इन्ना बर्दाश्त, इन्ना स्वीकार करना चाहिदा हा और छाती तानियै आखना चाहिदा हा कि एह् मेरे, ते ओह् गल्ल उन्नै अखीर दे बिच, क्हानी दे अखीर च जाइयै कीती। और फिर जेह्ड़ा तुसें अंत च पिता दा ते पुत्र दा जेह्ड़ा रिश्ता ऐ, उसी फिर पुत्र ते पिता दा रिश्ता बनाई दित्ता। ओह् बड़ा खूबसूरत तरीके कन्नै, बड़ी संवेदना कन्नै भरोची दी क्हानी ऐ। अज्ज दे वक्त दी क्हानी ऐ। जिंदगी च में समझना कि 90% ऐसा नहीं होंदा जि'यां तुसें लिखे दा ऐ, जेह्ड़ा तुसें वर्णन कीता ऐ। ओह्दी क्हानी ते इक तरीके कन्नै सुखांत होई गेदी ऐ, लेकिन जिंदगी च मतियां इ'यै नेहियां क्हानियां दुखांत गै न। और ओल्ड होम भरोचे दे न इ'यै नेह् कन्नै। दुखी पिता न, पुत्र बी दुखी न। एह् बी निं ऐ कि कोई बेटे बड़े सुखी न, लेकिन हालात ऐसे न, सिचुएशनां ऐसियां न कि एह् साढ़े समाज दी इक स्थिति बनी दी ऐ। मिगी लगदा ऐ कि तुसें बहुत अच्छा सब्जैक्ट चुनेआ और उसी बड़ा अच्छा ट्रीटमेंट दित्ते दा ऐ। बड़े खूबसूरत ढंग कन्नै तुसें अपनी क्हानी गी अग्गें बधाए दा ऐ और क्हानी सुनने आह्ला तुं'दी क्हानी दे कन्नै कन्नै, कन्नै कन्नै चलदा ऐ। बड़ी खूबसूरत क्हानी लग्गी मिगी, बहुत अच्छी क्हानी लग्गी। शुक्रिया सर। बड़ी बड़ी मुबारक ऐ इस क्हानी दी। अच्छा सुनीता जी। जी सर। अस अग्गें बधचै। जी सर, बिल्कुल। अगली जेह्ड़ी साढ़ी लेखका न, उं'दा नांऽ ऐ श्रीमती कृष्णा प्रेम। कृष्णा प्रेम जी डोगरी दियां बड़ियां वरिष्ठ क्हानीकार न और कृष्णा हुंदा जन्म शिमला च होआ और उत्थुआं फिर इ'नें ओह्दे बाद जम्मू आइयां होनियां ते अपनी इ'नें एमएससी बीएड कीती दी ऐ। मेरे ख्याल च एमएससी इ'नें केमिस्ट्री च कीती दी ऐ। कृष्णा जी, ठीक गल्ल ऐ ना? हां जी, ठीक ऐ। केमिस्ट्री च कीती दी एमएससी, फिर बीएड। तो बड़ी, जि'यां में आखेआ, परानियां क्हानी लिखने आह्लियां न, बड़ी अच्छी क्हानी लिखदियां न। इं'दे दो क्हानी संग्रैह् छपी चुके दे न, सुर ते ताल, थम्म ते कलावा। और क्हानियां, काफी क्हानियां इं'दियां पत्र पत्रिकाएं च छपी दियां न। इस्सै चाल्ली इ'नें दो अनुवाद बी कीते दे न। इक जापानी उपन्यास दा अनुवाद कीते दा ऐ ते इक मराठी क्हानी संग्रैह् दा कीते दा ऐ। इसलै मेरे कोल उं'दे नांऽ निं हैन। कताबां बड़ियां मशहूर न दोए। जैपनीज क्हानी बी बड़ी कताब मशहूर ऐ ते मराठी दी बी। दूआ इं'दियां क्हानियें च इक संवेदनशीलता इं'दी क्हानियें च तुसेंगी बहुत ज्यादा मसूस होंदी ऐ। और क्हानी गी एह् जीवन दे क्रियाकलाप कन्नै और जीवन दियें निक्की निक्कियें घटनाएं कन्नै बड़ी खूबसूरती कन्नै जोड़दियां न। एह् इं'दी क्हानियें दी खूबसूरती ऐ। और इं'दियां कुछ क्हानियां चेता रौह्ने आह्लियां क्हानियां न, जि'यां दिर थुआड़ी, ओह् इक ऐसी क्हानी ऐ जेह्ड़ी चेता रौंह्दी ऐ। मीएं दी बाड़ी, मीएं दी बाड़ी गै नांऽ हा, किश होर हा? हां जी, मीएं दी बाड़ी। हां जी, ओह् थम्म ते कलावा, एह् क्हानियां अपने आप च ऐसियां क्हानियां न, जेह्ड़ियां तुस अगर सुनी लैओ, पढ़ी लैओ, ते एह् क्हानियां तुं'दे कन्नै गै रौंह्दियां, तुसेंगी चेता रौंह्दियां न। बड़ियां अच्छियां क्हानियां न और बड़ी अच्छी क्हानी लिखदियां न। कृष्णा जी, हून तुस असेंगी कोई अपनी क्हानी सनाओ। ललित जी, सारें कोला पैह्लें तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद जे तुसें असेंगी इस कोरोना काल दे च इत्थै इनवाइट कीता, असेंगी मौका दित्ता बोलने दा, बाकी साथियें दा बी, सभनें दा। ते हून में अपनी क्हानी पढ़नी आं। क्हानी दा नांऽ ऐ कस्तूरी। कस्तूरी? कस्तूरी। हां जी, नमीं क्हानी लगदी ऐ। हां जी। अच्छा। इक बुआज नुहाड़े अंदरा दूरा डूंह्गी थाह्रा परा उब्भरदी ऐ। उस्सी इक लौह्का जनेहा धिक्का करांदी ऐ। ओह् अपने थाह्रा पर गै खड़ोती दी ऐ, ना हिल्ला करदी ऐ, ना उबड़ा झिगड़ा दिक्खा दी ऐ। अक्खां इक्कै थाह्रा पर शून्य च गड़ी दियां न। तां फ्ही ओह् लोरा कनेहा हा, जेह्ड़ा उस्सी बाह्रा बगैर ल्हाए दे अंदरा सारा बजूद ल्हाई गेआ। एह् सोचें दी ओह् गंढ ही जेह्ड़ी बुछकड़ी जन नुहाड़े कन्नै बन्होई दी सारी उमरी दी चला करदी ऐ, पर इसी खोह्ल्लियै कुसै हल्का नेईं कीता। पर अज्ज उन्न ओह्दे अंदर जुगें थमां सुत्ती दी चाह् गी परतियै जगाई दित्ता। अज्ज ओह्दी अपनी गै इक लौह्की जनेही सोच ओह्दी सोचा च रलियै बौह्ना चाह् दी ऐ। ओह् कल तरकालें मेरे घर आई ही। में उसी बौह्ने गी गलाया, पानी, हाल-चाल पुच्छेआ। "जगतू दी मां, केह् गल्ल ऐ? अज्जकल तेरा ध्यान कुत्थै ऐ? अक्खां इन्नियां डूंह्गियां की न? मेरी बक्खी दिक्ख।" में परतियै झुनक कराई, पुच्छेआ, "जगतू दी मां, दिक्ख, ताईं दिक्ख, अज्ज ध्यान कुत्थै ऐ?" तां उन्न अपने आपा गी संभालेआ ते आखन लगी, "गल्ल समझो तां बड़ी बड्डी, नेईं समझो तां छड़ी नकारी ते बेमतलबी। गल्ल सुनो बेबू जी, दिक्खेओ मजाक मत डुआरदी आं। तुसें गी ते हर गल्ला च किश शैल लब्भी जंदा ऐ ते साढ़ा दुख कसाला घटी जंदा ऐ ते बिसरी बी जंदा ऐ। केह् गलांदी आं?" "नेईं, नेईं जगतू दी मां, भला अ'ऊं कुसै दा दुख कैं निं बुझदी? बुझनी आं, पर सब जानियै अपने दुखें दी पटारी सली दिन्नी आं। दिक्ख मड़ी, दुख भाएं तेरा, भाएं मेरा ऐ, है ते दुख गै ऐ ना। एह् जिन्ना साढ़े शा दूर र'वै, उन्ना गै जीना सौखा ऐ। जेकर अ'ऊं कुसै दे दुखा गी पटारी सली ओड़नी आं, तां केह् माड़ा करनी आं? तुस बी खुश, अस बी खुश। अच्छा, सना कस्तूरी, केह् गल्ल ऐ?" उन्न इक्कै दम परता दित्ता, "तुसें बेबू मिगी अज्ज पैह्ली बारी कस्तूरी गलाया, मिगी बड़ा शैल बझोआ। हर बेल्लै जगतू दी मां, जगतू दी मां गलांदियां ओ, सुनी-सुनी कन्न पक्की गेदे न। दिक्खो बेबू, कस्तूरी च अ'ऊं बस्सनी आं, मेरा अपनापन ऐ। ते जगतू दी माऊ च इक लौह्का हारा कुसै होर दा संसार, जिस च अ'ऊं ते ऐं, पर कुसै होर दे मूंढे चढ़ी दी, जगतू दी औंगल लाए दे जिंदगी दा पैंडा पार करदी होआं।" क्या बात है कृष्णा जी, बहुत अच्छा। दिखदे-दिखदे ओह् पता निं कुस पताल लोकें जाई पुज्जी। में झुनक कराई, उसी बापस वर्तमान च पजाया। "दिक्ख कस्तूरी, ताईं-तुआईं दियां मत मारदी। ठीक-ठाक गल्ला पर आ, लै सना, केह् गल्ल ऐ, कि'यां आई?" ओह् मासा हारी अक्खियें च तैरदे पानी च बनावटी हास्सा खलारदी बोल्ली, "गल्ल किश नेईं, किश नेईं। में मनै सोचेआ, अक्खीं च पानी तैरा करदा ऐ ते झूठे-मूठे हस्सने दा ब्हान्ना करा करदी ऐ। गल्ल ते किश जरूर ऐ जिसी एह् छपैला करदी ऐ, पर छपैली निं सका दी। अ'ऊं बी बिंदक चुप्प होई गेई, बद्दल होर घिरने दा इंतजार करन लगी।" ओह् चिरा मगरा बोल्ली, "दिक्खो बेबू जी, तुस मतियां पढ़ी लिखी दियां ओ, मिगी बी समझाओ जे अ'ऊं केह् करां। जगतू ने बड़ा परेशान कीते दा ऐ। अज्जकल आप मुहारा होई गेदा ऐ, अपने आपा च रौंह्दा ऐ, कम्म निं करदा, काज निं करदा, चौरो पैह्र खिंझे दा गै रौंह्दा ऐ। गल्ल करो तां परता नेईं, किश पुच्छो तां परता नेईं, हर बारी झुनक गै कराओ। मिगी लगदा ऐ कुसै कुड़ी-शुड़ी दे चक्करै च पेई गेदा ऐ।" "तुगी कि'यां पता?" में परता दित्ता। "पता लग्गी जंदा ऐ, मुहांदरा सब किश बुआसरी छोड़दा ऐ, छड़ा ताड़ना पौंदा ऐ।" "अच्छा, कस्तूरी बड़ी स्यानी होई गेई ऐ, शाबाश, बड़ी चंगी गल्ल ऐ।" ओह् अपनी तरीफ सुनी खुश होई पेई ते मनोमन उंबली-उंबली पौन लगी। अज्ज उसी कुसै स्याना गलाया हा। ओह् ओह्दे खड़ुत्त पानी दे अस्तित्व च किश कुलबुलान लगी पेआ। "हां बेबू जी, जगतू दी नुहार सब किश दस्सा करदी ऐ। में सुनेआ कोई कुड़ी एह्दे मगर पेई दी ऐ। समझ निं आवा करदा जे केह् करचै।" में आखेआ, "किश निं होना, जेकर प्यार हिरख सच्चा होग, परतक्ख होई जाना ऐ, परतक्ख होई जाना ऐ। नेईं तां एह् सब किश सभनें कन्नै इस उमरी च होंदा गै ऐ। समें दे बीतने कन्नै अपनी गै खडेरी दियें कंधें च चनोई जंदा ऐ। केह् तूं नेईं जानदी? एह् खेढ बनी जंदा ऐ। केह् गलांदी, तूं बचपने थमां पार करी जुआनी च पैर रखदे गै स्यानी होई पेई ही? कुसै कदें तुगी सारत निं कराई, जेह्दे कन्नै तेरे मनै दी झांजर बज्जी होग?" में उसी नुहाड़ी पसली च औंगल खोबी, गुदड़ू कराए। ओह् सौ-सौ बल त्रेढे-मेढे पाई-पाई हस्सन लगी पेई ते ढोंदे-ढोंदे ख'ल्ल धरतू पर गै लेटी गेई। "छोड़ो बेबू, छोड़ो बेबू, तुस ते भलेआं गै हद्द करदियां ओ। मिगी भला कु'न सारत करांदा? कुसै दी इन्नी मजाल? मेरे भाइये गी जानदे ओ ना तुस? नेईं जानदे? हां, अपनी त्रूड़ी लेई अज्ज बी ग्रां च मशहूर ऐ।" ओह् त्रबकी-त्रबकी बोला दी ही। "अच्छा?" में आखेआ, "कस्तूरी, ओह् कुड़ी गै केह् जिसी कदें कुसै जागता ने लौह्की बरेसा च, मठोंदी बरेसा च सारत निं कराई होए, हाय हाय आखी लम्बे-लम्बे साह् निं भरे होन? रस्ता निं रोकेआ होए। ग्रां च ते पिच्छुआं चलदियें कुड़ियें गी टीमां मारनियां, पानी दे घड़े पर ठीकरियां मारनियां, बैरें दियां गुलियां मारनियां। केह् तूं इ'नें सभनें शा अनछूह्ती ऐं? भाई, अस ते अज्ज बी ओह् समें चेता करने आं। सारें शा शैल कुड़ी उ'ऐ खुआंदी ही जिसी सारें कोला बद्ध टीमां पेइयां होन, मतियां अक्खियां मारियां गेइयां होन। दिक्ख कस्तूरी, मेरे शा शर्म कनेही, अ'ऊं केह्ड़ी कुसै गी सनाऽ करनी आं? में दिक्खेआ, कस्तूरी बगी पेई ही। ओह् बगदी गै जा करदी ही। नुहाड़ी नजर मेरे अंतराल गी दूरा तक्कर पार करी 20-25 ब'रे पराने बीते दे समें च गोते खान लगी पेई ही। मिगी इ'यां बझोआ जि'यां ओह् अक्खां चुन्नियां करी कुसै शा अपने आपा गी छुड़ाऽ करदी होए। दूरा बुआज आवा करदी ही, "उच्चक धारी नीम, नीमू दी नीम, घर केह्ड़ा दित्ता ई?" ओह् कस्तूरी दा एह् बुआज इ'यां सेही होई जि'यां दूर, मती दूर, अज्जै दी कस्तूरी दे गले अंदरा फसी-फसी निकला करदी ही। हां, उसी मेरा गै घर लभदा हा। जिसलै बी खेढदा तां उन्न मेरा गै घर दस्सना। अ'ऊं जानदी ही, ओह् सब जानियै करदा हा, मिगी खंझांदा हा ते जिसलै सारे जागत कुड़ियां साढ़े भित्ता गी छूही लैंदे तां गलांदा, "दिक्खो, कस्तूरी गी मत भित्ता गी छूह्न दिंदे ओ।" मेरा रस्ता रोकी लैंदा हा। बड़े धमुक्कड़ चलदे ओह् समें ते टुरी गेआ, पर अज्ज बी मेरी पिट्ठा पर उ'नें धमुक्कड़ें दी थाप सेही होंदी ऐ। ओह् अक्खियें गी होर डूंह्गी करी मेरी बक्खी दिखदे होई आखा करदी ही। में दिक्खेआ, ओह्दे बीते दा समें शैल टल्ले लाई ओह्दे सामनै प्रकट होन लगी पेदा हा। ओह् आखा करदी ही, "बेबू, ओह् बचपने दा समां उगड़ी दे अक्खियें च बी लभदा ऐ, एह् भला कि'यां? मिगी अज्ज बी दमें हत्थ परोले कन्नै भरोए दे लभदे न। उन्न इक बारी मिगी पानी आह्ली थाह्रा पर जोरा जबरी एह् वादा देने लेई आखेआ जे अ'ऊं उसी कल इस्सै बेल्लै इत्थै मिलां। पर अ'ऊं अपनी स्हेलड़ियें थमां सब किश छपैलदे नांह्-नांह् करी जा करदी ही। तां मेरी स्हेलड़ियें सुनी लैता ते ओह् साढ़ा दौनें दा मजाक डुआरदे होई आखन लगियां, 'दमें हत्थ परोले कन्नै भर ते इत्थै कंधे पर छापा मारी दे।' वादा पक्का रेहा। मेरियां दमें खाखां सूहियां होई गेइयां। इत्थै परोला कुत्थै ऐ? झकदे-झकदे परता दित्ता। कल घरा लेई आवेआं कस्तूरी, पानी च घोलेआं ते दौनें हत्थें दा छापा सामनै मंदरै दी परानी कंधा पर मारी देआं। वादा पक्का होई जाग, जेकर वादा कच्चा होग तां पक्क बरखा होनी ऐ ते छापा धनोई जाना ऐ। बेबू जी, वादा पक्का गै हा। बड़ियां मलाटियां होइयां। पिट्ठी दे दमुक्कड़ प्यारा दा एहसास लेई बर्फ दे ठंडे फाएं साई अक्खियें च समांदे गे। सारे जिस्मा दे रोएं गी तर करी गे ते खबरै अज्ज बी इन्ने समें परैंत इन्नी ठंडू च बी ओह्दे हत्थें दा चलदे-चलदे आप मुहारे इ'यां गै छ्होना, पैरें दे अंगूठें कन्नै मेरे पैरें गी हल्का जनेहा ल्हाना ते मेरी अक्खियें दे उबड़े होंदे गै ओह्दी अक्खियें कन्नै मिलना ते शर कीती दी ठंडी जनेही द'ऊं जिस्में दे मिलने दे एहसास दी इक लैह्र इ'यां जख करी जंदी ऐ। केह् दस्सां बेबू जी, केह् दस्सां बेबू जी, शब्द गै नेईं हैन। अ'ऊं सोचन लगी, किश गल्लां, किश एहसास इ'यै जनेह् होंदे न जि'नेंगी दस्सने गी ते अजें शब्द नेईं बने। पर ओह् केह् आखना चाह् दी ही, अ'ऊं समझी गेई। में परता दित्ता, सुन कस्तूरी, ओह् कु'न हा? उन्न बी अपनी गै रवानगी च बोलदे होई परता दित्ता, ओह् बेबू जी, शुरू-शुरू च गैह्ला च चलने आह्ली कुड़ियें गी छेड़ने आह्ला इक छोकरू हा। कन्नै खेढदा हा, उच्चक धारी नीम, नीमो दी नीम, घर केह्ड़ा दित्ता ही। कस्तूरी दा एह् फिकरा ओह्दे मुंहा बड़ा बनकदा हा। फ्ही बल्लें-बल्लें अस बिंदक मठोई गे, तां मती दूरा तक्कर उच्चक दी याद लौह्की होई गेई। गोकला छपाकी जिम्मे रात आई जे, जेह्ड़ा अग्गें पिच्छें दिक्खे ओह्दी शामत आई जे। एह् बोल साढ़ी खेढा दे हे, इक थाह्रा पर बेहियै खेढदे हे। ओह् जानी बुज्झियै मती बारी गंढ मेरे पिच्छे गै रखदा हा, तां खेढू-खेढू च पिट्ठा पर दमुक्कड़ें दी बारी आई गेई। फ्ही बल्लें-बल्लें कुड़ियें जागतें दियां खेढां बक्ख-बक्ख होई गेइयां। गली दी नुक्करा च सारे लौह्के बड्डे जागत ठीकरियें कन्नै ढेरी लाई ओड़दे ते बारी-बारी उ'नेंगी नशाना बनांदे। ते ओह् जानी बुज्झियै जेकर अ'ऊं उद्धरा जा करदी होंदी तां नशाना त्रेढा मारदे। कोई ना कोई ठीकरी मेरे पैर जां गिट्टे पर जरूर लगदी, तां सारे जागत हस्सन लगी पौंदे। मिगी अंदरो अंदरी बड़ा शैल लगदा, तां अ'ऊं पिच्छें मुड़ियै त्रिक्खी अक्खीं कन्नै उसी जरूर दिखदी। ओह्दी नजर मेरे नजरें कन्नै मिलदे गै इक मिक होई जंदी। दिक्खो बेबू जी, मेरे जिस्मा दे सरकंडे अज्ज बी ओह् नजर झल्ला करदे न। इक-इक बाल मेरी जिंदू दा एह्दी गवाही ऐ। दिक्खो, दिक्खो बेबू जी, बिंद ध्रोइयै दिक्खो। में ध्रोइयै दिक्खेआ, एह् किन्ना सच्च हा। ते कस्तूरी ने जिन अज्जै तक्कर जमाने दी चादर लैती दी ही, ओह् बल्लें-बल्लें सिरा परा सरकदी-सरकदी ख'ल्ल भुंजा पौन लगी पेई। ओह् आखा करदी ही, जदूं मेरा ब्याह् जुड़ेआ, मन बड़ा कलपेआ। मिगी चेता आया, कि'यां ओह् रस्ते चलदे-चलदे मलाटी होंदी तां आखदा, "नमस्ते कस्तूरी जी।" में आखेआ, "नमस्ते।" "अस भ्यागा जा करने आं, दिक्खी लैओ, खबरै कदें मलाटी होग जां नेईं।" पर एह् सब ओह् कि'यां गलांदा? मनै पर अद्ध लड़की दियां ख्वाहिशां, इच्छेआं ते त्रुट्टे भज्जे दे अरमानें दी गंढ सम्हालदा-सम्हालदा अग्गें टुरी जंदा, पर नुहाड़े चेते दे प्यारा चा किश मता प्यारा-प्यारा अनछूह्ता एहसास पिच्छें रेही जंदा ते मेरे कन्नै पलमोई जंदा। ओह् एहसास अज्ज बी उ'आं गै पलमोए दा ऐ, बस ब'रे परानी धूल मिट्टी हेठ दबोई गेदा ऐ। अज्ज टनकोर दिला गी बझोआ करदी ऐ। उस बेल्लै ओह् आखदा-आखदा बगैर रुके लंघी जंदा, ना अ'ऊं जवाब दिंदी, ना ओह् सुनने गी रुकदा। किन्ने गै अटूट बन्होए दे मेरे हत्थें दे परोले दे छापे बगैर छापें दे गै अग्गें आनी खड़ोते। अक्खीं अग्गें न्हेरे दा गुबार उठदा, पर बस ओह् चली जंदा। बस साढ़ी चक्की इ'यां गै चलदी रेही। इक बक्खी ओह् उप्परला पुड़ हा, चलदा-चलदा चली गेआ। अ'ऊं अज्ज बी ओह्दे पीह्ते दे दाने चा कोई सबूरा दाना तुप्पा करनी आं, पर समें दी चक्की च सारे दाने, केह् पीह्ते दे, केह् अनपीह्ते, सब रली गेदे न। ठीक बी ऐ बेबू जी। ओह् छड़ा आखदा रेहा, अ'ऊं सुनदी रेही। ओह् चक्की च दाने पांदा रेहा, अ'ऊं छाती पर पींह्दी रेही। ना ऊं कीता, ना आं कीता। सबूरा दाना कुत्थुआं लभदा? कदें सबूरे होए गै निं। बस बेबू जी, अज्ज बी बक्ख-बक्ख आं, पर। ओह् आखदी-आखदी चुप्प होई गेई। में आखेआ, "कस्तूरी, अज्ज ओह् कुत्थै ऐ?" ओह् बल्लें जनेही बोल्ली, "पैह्लें तां छंब जोड़ियें दे बार्डर पर हा, ओह् फौजा च भर्थी होई गेआ हा, पर अजकल कुत्थै ऐ, पता नेईं।" में उसी ओह्दे बारै बड़ा मता पुच्छेआ, पर उ'न्नै होर कोई जवाब नेईं दित्ता। इक बेमतलब दा हासा बगैर ब'जा दे अपने मुहांदरे पर खलारदी रेही। लक्ख कोशश दे बावजूद बी उन्न ओह्दे बारै किश निं दस्सेआ। खीर बोल्ली, "ब्होई बरी दी जनानी दे उप्पर दुनियादारी दा इक बड़ा म्हीन पर्दा पेदा होंदा ऐ, जेह्दे हेठ ओह्दी ब्याहता जिंदगी दा सुख-दुख जुड़े दा होंदा ऐ। जेकर एह्दे च कोई खुंघी लग्गी जा, तां ओह्दे बेपर्दा होने च कोई चिर निं लगदा। मनै दे अंदर कोई पर्दा नेईं, खुंघी लग्गने दा कोई डर नेईं। मन ऐ जताईं चाहो डुआरी मारी लैओ, मन गै ते अपना, जिसी चाहो उसी अपना बनाई लैओ, जिसी चाहो मनै चा कड्ढी ओड़ो। कुसै गी खबर नेईं, कोई दुनियादारी दा डर नेईं।" आखदे-आखदे ओह् परती औने लेई आखी टुरी गेई। अज्ज इस गल्ला गी होए दे 5-6 रोज होई गे। अ'ऊं एह् सब लौह्का हारा प्यार भरोचा हादसा समझियै भुल्ली गेई। चानक दरवाजे च ओह् आई खड़ोती ते बल्लें-बल्लें अंदर आई गेई। आखन लगी, "बेबू जी, तुसें मेरे मनै दी चाह् इन्नी मती बधाई ओड़ी जे अ'ऊं अपने ग्रां जाई पुज्जी ते फ्ही उस पानी आह्ली थाह्रा उप्पर जित्थै पानी लैन जंदियां हियां ते फ्ही मंदरा दी सामने आह्ली कंधा गी, उस थाह्रा गी घूरन लगी ही जित्थै इक बारी इक प्यार दा बा'दा नभाने ताई परोले भरोचे हत्थें कन्नै छापा मारेआ हा।" अ'ऊं हैरान जन होई दी ओह्दी गल्ल सुना करदी ही। "बेबू जी, में बड़ी ध्रोइयै हत्थै दे छापे गी ध्याना कन्नै दिक्खेआ, उत्थै किश नेईं हा, पर बीते दे समें दी छाप जरूर लब्भी ते ओह्दे च अपने हत्थें कन्नै बने दा अभिमन्यु दा चक्रव्यूह, जेह्दे च अज्ज बी कस्तूरी फसी दी ही। सारें दा सारा चक्रव्यूह औंगलें दे घेरे कन्नै घरोए दा हा। बाह्र जाने दा रस्ता कुतै नेईं लब्भा, पर इक चीज होर लब्भी, ठीक मेरे हत्थै दे छापे आह्ली थाह्रा दे उप्पर इक काले-काले कोले कन्नै लखोए दा कोई नंबर हा, 10-11 नंबरें दा सिद्धा पूरा नंबर, कोई मोड़ नेईं, कोई त्रोड़ नेईं। कोई चक्रव्यूह नेईं हा, बझोआ नमें जमाने दा प्यारा आह्ला छापा हत्थें दे छापे परा चलदा-चलदा इत्थै पुज्जी गेआ। अज्जै दे प्यार दी रचना बड़ी सौखी होई गेई। अ'ऊं अपने गै हत्थें दे छापे च फसी दी अगड़ी-अगड़ी चलना शुरू करी ओड़ेआ। इ'यां लग्गा जि'यां इस छापे च इक कस्तूरी अज्ज बी बस्सा करदी ऐ, की जे बाह्र जाने दा रस्ता कदें लब्भा गै नेईं, ना कदें कोशश कीती। इ'यां बझोआ जि'यां समें दे प्यार दी मंजिल दी रचना मनै दे कुरुक्षेत्र चा धिक्का देइयै जीह्बा पर आई रची। ठीक बी ऐ बेबू जी, अज्जै परैंत किश कस्तूरियां सारी उमर भर अपने अस्तित्व गी अपने गै हत्थें दे छापे च नेईं तुपगन। ओह् मासा हारी हस्सी ते उट्ठी खड़ोती ते उठी गेई। अ'ऊं भलखोई दी आले मारदी रेही गेई, कदें ताईं दिक्खा करनी आं, कदें तुआईं। किश सुज्जा दा गै नेईं ऐ, बौहा करनी आं, कदें खड़ोआ करनी आं। सारा सिर घुम्मन लगी पेआ ऐ। फ्ही दिखदे-दिखदे इ'यां लग्गा जि'यां कुसै मिगी इन्ने जोरा कन्नै झुनकेआ ऐ जे मेरे चेतें दी गंढू दियां सारियां तंदां इक-इक करियै त्रुट्टन लगी पेइयां न। सारें दे दुखें गी अ'ऊं अज्जै तक्कर अपनी पटारी च सलदी आ करदी ही, पर कस्तूरी दे दुखें दा भार इन्ना मता हा जे मेरे अपने मनै दे दुख कसाले दोए हत्थ बाह्र कड्ढी कस्तूरी दे कसालें गी सलना चाह् दे न। ओह् बी बाह्र आन लगी पे। दिल बेचैन होई उट्ठेआ। मनै दी पटारी, जेह्दे पर बीते समें दी मजबूत, ठंडी जख, ठंडी बर्फ जम्मी गेदी ही, कुंडलाई गेआ। आपूं गै जवाब देआ करनी आं, आपूं गै सोआल करा करनी आं। दिल इन्ना मता बेचैन होई हत्थें चा निकली जा करदा हा। मिगी बझोन लगा, जेह्ड़े प्यार दे हिरखै दे किश अनछूह्ते चेते समें दे बीतने कन्नै दिला दे कसाले बनी कदें-कदें अपने आप गै रिसन लगी पौंदे न, पर अ'ऊं जोरा-जबरी उं'दे पर पिंजरा पाई, पुलसा साहीं जलाद बनी अपने गै अतीत गी सौ-सौ तैंह् हेठ छपैलदी रेही, पर अज्ज सब किश अपने आप गै खिल्लरदा जा करदा ऐ, दिल संभला दा गै नेईं ऐ। इ'यां लग्गेआ जे ओह् फटियै बाह्र उठी औग। रंग-बरंगियां बुआजां सनोचन लगियां। में अपने कन्न तौले-तौले दुपट्टे ने शैल चाल्ली खट्टी ले। अपने ओठें गी कस्सियै बंद करी लेआ। उं'दे पर औंगल धरी ओड़ी। दमें गोडे ढिड्डा कन्नै जोड़े, पैरें भार बेही गेई। पर एह् केह्? इ'यां बझोआ जि'यां मेरी धुन्नी अज्ज फटी गेई ऐ ते किश जोरे-जोरे दियां बुआजां औन लगी पेइयां न। जे कस्तूरी ओह् ही जगतू दी मां, जां अ'ऊं कस्तूरी आं? में दिक्खेआ, कन्न बंद, मूंह बंद, एह् बुआजां ते उं'दी खुशबू कुत्थुआं बाह्र उठी आई? एह् खुशबू ते कस्तूरी दी ही, मेरे अंदरा दूरा अंतराल थमां आवा करदी ही। मनै दे कुरुक्षेत्र च अज्ज बी मी इक हत्थै दे छापे दी तस्वीर लब्भा करदी ऐ, जेह्दे उप्पर जेह्ड़ी उमर कन्नै फिक्की नेईं होई। हर औंगला दे पोटू परा रस्ता अज्ज बी अंदरा गी मुड़ी जंदा ऐ। चक्रव्यूह चा बाह्र नेईं निकलदा। अ'ऊं अज्जै तक्कर उत्थै गै फसी दी, अपने अतीत दी चादर लेदे ताईं-तुआईं घुम्मन घेरे च चक्कर ला करदी ही। दिखदे-दिखदे बुआजां तेज होई गेइयां, मिगी बी सनोचन लगी पेइयां। अ'ऊं अज्ज आखनी आं, अ'ऊं बी कस्तूरी आं, अ'ऊं बी कस्तूरी आं। केह् होआ जे अज्जै तक्कर औंगलू दे पोटू थमां रस्ता अंदर गै मुड़दा रेहा? कस्तूरी दी खुशबू पोटू दे अंदर केह्, बाह्र केह्, सब थाह्र फैली गेई। अज्ज डर दूरा-दूरा तक्कर नेईं बझोंदा ऐ, ऐ ही ते सिर्फ कस्तूरी दी खुशबू। डर कुतै बी नेईं हा, इक सबूरा, मता सबूरा प्यार दा बिंब हा ते अपनी गै नुहार ही उत्थै, अपना गै अस्तित्व, अपना गै पैंडा, प्यार भरोचा ते इक अपने आप च होने दा सनेहा, जेह्दे च डर दूर मती दूर रेही गेदा हा, औंगलें दे पोटुएं च पलमोए दा। कृष्णा जी। अब आप ही हो जिसको पसंद आती है। बहुत अच्छी दिलचस्प क्हानी। और जि'यां में शुरू च आखेआ हा कि तुस बिंब घड़दियां ओ, जेह्ड़े अद्धे यथार्थ दे होंदे न ते अद्धे जेह्ड़े न ओह् तुं'दे मना दे होंदे न। और तुस उसी, तुस इ'यां आखी सकदे ओ, रियलिज्म दा इक अगला स्टैप होंदा सररियलिज्म, जेह्दे च एह् चीजां, साढ़ा मन ते साढ़ा संसार ओवरलैप करदा ऐ इक दूए उप्पर। और मी इक तुं'दे क्हानी दा इक पोर्शन बड़ा अच्छा लग्गेआ, मी लग्गा दा कि ओह् पोर्शन में कदें निं लगा भुल्लन, जेह्दे च तुसें लिखे दा ऐ कि बाह्र ते तुं'दे उप्पर मजबूरी होंदी ऐ कि दुनिया दे बंधन होंदे न कि तुस कुसी चाहो ते कुसी नेईं चाहो। और ओह्दे च तुसेंगी सोचना पौंदा ऐ कि एह् इ'यां में करङ ते ठीक होग कि नेईं होग। लेकिन तुं'दा अपना जेह्ड़ा मन ऐ, ओह्दे च तुं'दी मर्जी ऐ, जिसी मर्जी चाहो, जिसी मर्जी ऐ छोड़ो, जिसी मर्जी ऐ जो कुछ मर्जी करो, उत्थै कोई खुंगी निं लगदी, उत्थै कोई चादर निं फटदी। ओह् इस क्हानी दा मी ओह् पोर्शन मी बड़ा अच्छा लग्गेआ। बाकी एह् जेह्ड़ियां साढ़ियां दबोई दियां कुदरती कामना, तांह्गां, जेह्ड़ियां साढ़े, जो कुछ अस चाह्न्ने आं, साढ़े अरमान, ओह् जेह्ड़े अंदर आदमी दे दबोए दे रौंह्दे न, एह् कुसा इक आदमी लेई निं होंदे, एह् सारें दे होंदे न, हर इक दे होंदे न। और इस क्हानी च तुसें इ'यै कि अगर कोई एह् समझै कि कस्तूरी कन्नै गै ओह् सब कुछ होआ दा हा, ओह् कस्तूरी जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी बेबू जी गी, जिसी ओह् अपनियां गल्लां सनांदी ऐ, बेबू जी बी कस्तूरी ऐ। तो एह् जेह्ड़ियां इस किस्म दियां जिंदगी दियां खूबसूरतियां, तांह्गां जेह्ड़ियां असल तां आदमी पूरा करना चांह्दा, लेकिन नेईं करी सकदा समाजिक कारणें कन्नै, ओह् हर आदमी दे अंदर दबोई दियां रौंह्दियां न ते ओह् उसदे व्यक्तित्व दा इक हिस्सा होंदा ऐ और ओह् ओह्दे अंदर रौंह्दियां न। एह् जिंदगी दी इक समझो तुस डाइकोटमी ऐ। हां जी। हैं? हां, डाइकोटमी ऐ कि तुस कि'यां रौह्ना चांह्दे ओ ते तुसें कि'यां रौह्ना पौंदा ऐ। हां। और एह् कदूं दा, सदियें दा एह् चलदा आवा करदा ऐ। और एह्दे च असल च ऐ कि समाज दा इक स्ट्रक्चर ऐ और तुं'दा मन उस समाज दे उस स्ट्रक्चर गी मनदा निं ऐ। तुसें इ'यां, इस चीज गी असें मन्ने दा कि हां जी, असें समाज च रौह्ना ऐ, समाज दे ढंग तरीके कन्नै रौह्ना ऐ, समाज दे बंधनें च रौह्ना ऐ, समाज दे नियमें च रौह्ना ऐ। लेकिन जेह्ड़ा मन ऐ, उसदी अपनी अलग ही दुनिया ऐ। और ओह् एके बंधन निं मनदा, ओह् इ'नें तरीकें कन्नै निं रौंह्दा। इसलेई जिंदगी च इस किस्म दे टकराव और इस किस्म दियां दुविधा, इस किस्म दियां कुंठा, इस किस्म दियां कंपलैक्सिटीज आंदियां रौंह्दियां न। तुं'दी क्हानी मी बड़ी अच्छी लग्गी, बड़ी खूबसूरत ही और एह्दा फ्लो बड़ा अच्छा हा। क्हानी च जगह जगह तुसें बड़े खूबसूरत बिंब बनाए दे न इस क्हानी च बी, और अच्छी क्हानी ही, अच्छी लग्गी। कृष्णा जी, तुसें बी मुबारक ऐ। Thank U ji, thank U. अज्ज दा साढ़ा एह् जेह्ड़ा स्टोरी रीडिंग दा सैशन ऐ, एह् खत्म होंदा हून। में त्रौनें क्हानीकार महिलाएं गी अपने पासेआ मबारक दिन्ना, सारे सुनने आह्लें दे पासेआ बी मबारक दिन्ना। में उम्मीद करना जि'नें जि'नें क्हानियां सुनियां होङन जां जेह्ड़े सुनङन, उ'नें सारें गी एह् क्हानियां अच्छियां लग्गङन। इक त्रै अलग-अलग विचार, त्रै अलग-अलग जिंदगी दे पक्ष तुं'दे सामनै एह् त्रै क्हानियां रखदियां न। और क्हानी होंदी बी कुछ निं ऐ, जिंदगी दे टुकड़े गै होंदे न। जिंदगी दा मतलब इक बाह्र दी जिंदगी ऐ, इक अंदर दी जिंदगी ऐ, इक बाह्र ते अंदर दी दोनें दी जिंदगी ऐ। ओह् जिंदगी दे टुकड़े न जेह्ड़े इ'नें त्रौनें क्हानियें च तुसेंगी लभदे न। और ओह् उस क्हानी दे बिच उसदी सफलता इ'यै ऐ कि ओह् उस जिंदगी दे उस टुकड़े गी किन्ने अच्छे तरीके कन्नै, किन्ने सुंदर ढंग कन्नै, किन्ने प्रभावशाली तरीके कन्नै और किन्ने यथार्थ ढंग कन्नै तुं'दे सामनै उसगी पेश करदी, ताकि जिस गल्ल गी सोचियै लेखक ने उसी लिखेआ ऐ, ओह् गल्ल सुनने आह्ले तक, पढ़ने आह्ले तक, ओह्दे मना तक पुज्जै, बद्ध कोला बद्ध पुज्जै। इ'यै क्हानी दी सफलता होंदी ऐ। मेरे स्हाब कन्नै त्रै क्हानियां बहुत अच्छियां हियां और त्रौनें क्हानियें अपने-अपने तरीके दा असर जेह्ड़ा इ'नें क्हानियें दे लेखक लेखकाएं सोचेआ होना कि एह् असर होना चाहिदा। बोलो। ओह् असर साढ़े उप्पर इसदा होंदा ऐ, उ'नें क्हानियें दा। तो पवन जी। जी सर। अच्छा, तुस है ओ ना इत्थै? हां सर। साढ़े कन्नै कन्नै। तो में, अच्छा, इक बारी में तुं'दा सारें दा शुक्रिया करना, त्रौनें क्हानी पढ़ने आह्लें दा, और पवन जी, तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। कन्नै जि'नें एह् क्हानियां सुनियां न, उं'दा सारें दा शुक्रिया। और अस उम्मीद करने आं कि जेल्लै अस कोई अगला हून कार्यक्रम करगे, ओह्दा नोटिफिकेशन तुसेंगी पागे जां ओह्दी तुसेंगी जानकारी देगे। इस्सै चाल्ली साढ़े कन्नै जुड़गे ओ। और कोशिश ऐ कि कोरोना दी बजह करी जां दुनिया दी कुसै बी बजह करी साहित्य दा सफर निं रुकना चाहिदा, साहित्य दा कम्म चलदे रौह्ना चाहिदा। और दुनिया च कला, साहित्य, नृत्य, खूबसूरती, एह् कुसै ना कुसै तरीके कन्नै असें चलाई रक्खनी चाहिदी। इ'यै साढ़े जीवन गी समृद्ध बनांदे न। और इ'नें शब्दें कन्नै गै इक बारी परतियै तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। धन्नवाद।